जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। मैं ह अभी काज बटन करत हव संगवारी हो, कि अब सुबह कन आज मोला समय नी मिल पाइस हवय। आज मैं ह सुबह से उठे रहे, तब तड़के मैं ह कपड़ा उपड़ा सिलाई करे बर बैठ गे रहे हव। तो, हाँ। छोले चना हवय? का चना? छोले चना। छोले चना नहीं है। ए, दुकान म छोले चना पूछत हे संगवारी हो। हमर मन के छोटे से दुकान हे, देखाहूँ एको दिन मैं ह। त मोर लइका पूछे बर आइस, मोर बेटा ह, कि छोले चना हवय कि नहीं अम्मा कहिके, त नहीं, ये खतम हो गे छोले चना ह। त मैं ह सुबह से चार ठो ब्लाउज सिले हव संगवारी हो, सुबह से उठे रहे हव, उतना टाइम के मैं सिलत सिलत 10 बज गे मोला सिलत सिलत। अउ जैसे सिल के उठे संगवारी हो, तब मोला बैंक जाना रहिस हे, त मैं बैंक गे हव नहा वहा के, ओकर बाद ओती ले आए हव, 1:30-2 बज गे रहिस हे। आए त थोड़ा सा आराम करे हव। अब आज घर के सफाई उफाई करे हन, हनुमान जयंती रहिस हे संगवारी हो आज, त साफ सफाई करे हन आज किचन के, त बर्तन वर्तन धोए हन, ओकर बाद समय नहीं मिल पाइस संगवारी हो। त एला मैं अभी रात के समय बनात हव, तो काज बटन करत करत टाइम पास हो जाही कहिके। अब आज मैं नया झुमका पहिने संगवारी हो, कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। मैं पहली बार पहिने संगवारी हो अइसन वाले, मैं अइसन वाले पहिना नहीं ज्यादा, मैं ह छोटे छोटे पहिनथव टॉप्स, लेकिन आज मोला पहिने की इच्छा होइस, आज ये वाले झुमका पहिने हव। हाँ, संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। हमर गांव में वोल्टेज बहुत कम रहिथे संगवारी, का करबे, टार्च भी बारे हन, फिर लाइट भी जलत हे, तेकर बावजूद आप मन ला वीडियो काला काला नजर आही, काबर कि वोल्टेज बहुत कम हे। मैं टार्च बारे हव, देख सकत हव तरफ टार्च बारे हव। टार्च के जो लाइट है ना, फोकस मोर चेहरा में सीधा पड़त हे संगवारी हो, त आप मन ला फिर भी काला काला दिखही वीडियो ह। तो हमर गांव में वोल्टेज के बहुत प्रॉब्लम होथे, गांव गंवई में बहुत वोल्टेज के प्रॉब्लम होथे संगवारी हो। मैं एमा सुई में धागा घुसात हव, लेकिन अच्छा से दिखत नहीं है। ये देखो, हम में बहुत सारा ब्लाउज है संगवारी हो, मैं सिले बर। एला फटाफट अभी काज करहूँ, ओकर बाद ना काट के रखहूँ अभी, और सुबह टाइम फिर से बैठहूँ। सुबह सुबह मोर जल्दी से सिलाई होथे, काबर दोपहर में घाम के टाइम रहिथे, घाम के टाइम में गर्मी बहुत ज्यादा लगथे संगवारी हो, तो गर्मी के टाइम में मैं बैठ नहीं सकूँ। एकर नाम से मैं रात में कटिंग करथव, ओकर बाद सुबह टाइम सिलथव। तो देखात हव तुमन ब्लाउज, ये दे ब्लाउज है, ये दूसरा के कपड़ा है, शादी वाले के घर के कपड़ा है, अभी मोर सिले बर है। और अभी मोर मेर 25 ठो ब्लाउज कपड़ा माढ़े संगवारी हो, ये फिलहाल एक ही घर के दो ठो ब्लाउज, तीन ब्लाउज, और ये चार ब्लाउज, ये पांच ब्लाउज, एला सिल चुके हव संगवारी हो, देख सकत हव, ये दे, ये सिला चुके हे, एमा मैं काज बटन करत हव, चार, और ये है पांच है, और ये है छह ब्लाउज है, मतलब छह ब्लाउज अभी एक एक घर के है, अभी एकर अउ बाँचे हे सिले बर, अभी तीन ठो बस अभी काज बटन करे हव। अउ ओकर बाद में मैं ह अभी सब ला कटिंग करहूँ। कटिंग करे के बाद फिर 3-4 दिन फिर सिलाई करहूँ, ओकर बाद फिर रात में कटिंग करथव, फिर सुबह टाइम सिलथव। बस मोर यही काम रहिथे संगवारी हो। बहुत छोटे से दुकान है तो छोटे दुकान में भी जाथव मैं, दुकान ला भी देखे ल पड़थे, लइका मन स्कूल चल देथे। अभी फिलहाल दो झन के पेपर हो चुके हे, तो पेपर खतम होइसे तब मोला थोड़ा शांति से मिली संगवारी हो, काबर कि दुकान में थोड़ा हेल्प हो जाथे, काज बटन मोर बेटी भी कर देथे। तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। ये देखो, अब मोला करत हो जल्दी जल्दी काज बटन। तो चलो लगाथन बटन, फटाफट से बटन। अब मैं कल तो ये दे संगवारी हो, मोर बटन ह लग गे। ये देखो, मैं बटन लगा चुके हव। अउ एक बात अउ बतात हव संगवारी हो, तुमन देखो, मोर बहिनी ह मोर बर्थडे गिफ्ट में का दे हे, तेला देखावत हव तुमन ला। ये देखो, मोर बर्थडे में का दे हे। एला मोर मंझली बहिनी दिस हे संगवारी हो। ते गुड्डा आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट में जरूर बताहू। अच्छा लगही तो लाइक सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। अब एक ठो गुड्डा हुई संगवारी हो, ओला मोला हमर घर ओकर पापा दे रिहिस हे, ये वाले ला। तो ये और ये कौन ज्यादा अच्छा लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू, काबर कि एला मैं अपन मुसरिया में मतलब रख रहिथव संगवारी हो, मोला अच्छा लगथे ह। पोनी पोनी टाइप के। नाक ला देख। एकर मेछा निकल गे संगवारी हो, देखत हस कैसे ओरम गे, ये देखिए, ये देखिए। एकरो मेछा निकल गे संगवारी हो, एकरो मेछा निकल गे संगवारी हो, दोनों झन के मेछा निकल गे। का करबे, तभो ले मोर संगवारी ए ही मन ह ना। चुन्नू मुन्नू हो, ये दोनों झन के चुन्नू मुन्नू नाम हे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहू और शुरू से आखिरी तक के ब्लॉग ला देख के जरूर बताहू और कमेंट जरूर करहू संगवारी हो। और आप ही मन तो साथ देहू, तो साथ जरूर देहू संगवारी हो। तो चलो मैं वीडियो ला यहीं पर एंड करत हूँ, बाय।